अत बेटे हमार माता पिता, हमार बंधु बळगा, हमारी याडी भेने, अतेर मारे भाईपणान मारो राम राम। म छोटा मारुति, तालुका जिल्हा गुलबर्गा। 100 कोसेन कोस करन हम तमार आज एरियान दिख रहे बापुर यारी ऊपर हमन भी आमंत्रण मळो। हम अते लग आये, हम अतरा काई मोटे कलाकार काव भ्या, घण नानक्या नानक्या बाळक छा। हम अते भूल वे जाव, एनी करन छेनी, बोले बोलेर माई काईतरी चूक वे जाय। तो मार भाईपणा आज एक बेटा समजन, एक भाई समजन, तम क्षमा करणो केताणी तमाती विनंती मांगलेन मार भजनेन सुरुवात करू छू। बोल सेवालाल। बोल आदिशक्ति मैया की। आज मीठाराम बापूर यार विरे ऊपर आज हमनून अते लगा बलाय अन चार मेळा छ। भाटेकर महाराज, हम पहिली बार नाम सांभळ रे छा, अतरा काई मीठी का हमार। हवर ओन भी हमार धन्यवाद। लक्ष्मण भियाजी ती भळमेले छा हम। लक्ष्मण भियान भी घणो आचो भजन बोलो, ओन भी हमार कोटि कोटि प्रणाम। मनक्या, कबीरदास कच, पशु का होत पनैया, नर का कुछ ना होय, नर ने करनी की तो नर का नारायण होय। वा रे वा। मनक्या, इतिहास कना घडाव, दाडी तो पाणी ती हंगोळी कराचा, जना पसीना ती हंगोळी कराचा, जना मनक्या इतिहास घडा जावचा। हाव नी। आज बापू, आज अवडी करणी किदो के अवडा मंडपेर माई अतरा पब्लिकेन जमा कर लीदो। आणि से ओर कारण कान बेटे की ओर करणी आच वेती आणि मनक्या चार लोकून लागन वेतो, सेरो साया करतो तो। वा रे वा। जेर सारू मार भजन कच। मीठारामेन करनाए, सारी तांडो करो रे मारे बाबू करनाए, सारी मीठारामेन करनाए, सारी। उषा बाई रोवडावले। मारो बाबी आई रे मना, मारे मारे बाबू। तिन्ही बेटा धुंड बाबू तो मारो बाबा मारे बाबा। तिन्ही बेटा। अरे वा। पहिला प्रदीप भिया, मोटो बेटा। हाव नी। दुसरो संदीप भिया। अरे वा। तीसरो मनोज भिया। हाव। दी बेटी। अरे वा। दोई बेटी केरी बाबू तो ना। मारे बाबे। मारे बाबे। वो आंगेसी तो आपण लारेसी जायेर छ। वा रे वा वा। भांदो जको घर एक दाड पडेवाळो छ, आये जको मनक्या एक दाड जायेवाळो छ। हाव नी। अरे भिया, हाव। करणी अशी करणू लागत छ। हाव नी। मनक्याती देव बोलणू लागत छ। हाव। कसे सारू? हा। अरे, ई मानव काई कामेरो छ भिया? काई कामेरो छ? अरे, एक दाड पळन राख वेजारो छ। वा रे वा। रे लगा केपर घमंड करणो काई, मनक्या पर करणो काई, जीवे पर करणो काई, पिसा पर करणो काई, ये शोहरते पर करणो। वा रे वा वा, ई से काई कामेरो छेनी। ई जीवन काई कामेरो छ? पाणी परेरो फुगा छ रे, लगातार देखी आणि ती। तारो नाम का लछ। वा रे वा, तार करणी आच र तो तार नाम ल। वालकी काकडीन, हा, पटको तोडन खामाचा का मीठ लागच। वा रे वा। कुडी काकडीन लखामानी। का कुडी लागच। जो भगवान आचे मनक्यान जल्दी स्वर्गेन ले जावच। वा रे वा। मनक्याती रे देव बणच। तारे सोबत देगी आवच। मारे बापे मारे बाबू नारद। मोठ बेटी शोभाबाई छ। वा, वा, वा। दुसरी बेटी, हा, सुनंदाबाई छ। अरे वा। दी बेटी तोन, हा, वा, तीन बेटा छ, पहाड मोठो करगो छ। वा रे वा। आज, आज। अरे ये, हा, जिल्हा पर लातूर जिल्हार माई। वा रे वा। झेडपीरो अध्यक्ष कच। हाव नी। देख, कवडा पद होनो। वा रे वा। कसे कारण? हा, हा, की ओर करणी असवी ती केन। वा रे वा। जेरे सारू सज्जन, हाव, सारी रात ओरे नामेरो कीर्तन करेर छ। हाव नी। हम कोई मोठे कोनी। वा रे वा, घण नानके आपण। हम नानक्या नानक्या छा, महाराजो आमेले छ। हाव। सारी रात विषय आज घणो नया नया मळच। कसे सारू? वा रे वा वा। हमारो हवाल एक महाराज आपणो बोलो। हा। घणो आचे विषय बोलो की सेवालाल सूरवीर छ। वा रे वा। सेवालाल सूरवीर। बराबर छ। खर वात। हमार साम सेवालालेन कच, हा, की सेवालाल एक नाया नसाबी माटी छ। वा रे वा। न केती लढाई मारो छ। वा रे वा। न ओर हातेन तलवार छ। हा। न केरी मुंडी तोडो छ। पण का कतो गोरमाटी इतिहास, हा, लखेवाळा अनेक छ। वा रे वा। पण आपण केते भी अनेक रेरे छा। हा। जेरे सारू कच। मारो डोकरा करिया झुको कोनी, मारे के गोरूरो इतिहास लखो कोनी। मारो डोकरा करिया झुको कोनी, मारो डोकरा करिया झुको। मन मराठी आयेनी भिया। तेलुगु कर, तेलुगु। हा, तेलुगुम लख तो केदे आळतो। कन्नडा, कन्नडा। हा। शिवाजी। रे, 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 भ्या, भ्या, भ्या। शिवाजी चव्हाण। शिवाजी चव्हाण, 100 रुपया। लिमराज 100 रुपया। लिमराज भैया 100 रुपया, दोई भाई बडी ती मन 100-100 रुपया भेट आयो, धन्यवाद। का केरो छु म? मारो डोकरा केरी आंग झुको कोनी, पण मार गोरूरो इतिहास कोई लखो कोनी। अगर आपण गोरमाटी जर लिपी रेती, वा रे वा। तो आपण भी गोरमाटी घणा आंग रेवाळते। अरे कोई कोई आपण वतागेच इतिहास, कोई कोई वतायच राजस्थानेती, कोई अफगाणिस्तानेती, कोई पाकिस्तानेती, आपण गोरमाटी छा कतेर कच कोनी केनी मालम छेनी। हाव नी। सेवालाल केमाचा सेवालाल। सेवालालेरो बाप भीमा नाईक, भीमा नाईकेरो बाप रामजी नाईक, रामजी नाईकेरो बाप दुधा नाईक, दुधा नाईकेरो बाप घासू नाईक, घासू नाईकेरो बाप हीरा नाईक, हीरा नाईकेरो बाप काळू नाईक, काळू नाईकेरो बाप रामा नाईक, रामा नाईकेरो बाप राजा अजबली कच। हाव नी। सेवालालेर सारी पिढी मालम छ, सेवालालेर याडी बा, दादी दादार नाम केन मालम छ, पण सेवालालेर नानी नाना नाम केनी मालम छ। वा रे वा। इतिहास लखे कोनी। हाव नी। मारो दादा करिया झुको कोनी, मारे गोरूरो। ए मारो डोकरा करिया झुको। सारी रात तमारे मुलाकात इतिहास मळिये। वा रे वा। आणि बापूर भी। हा। हम नंतर काय ओर बारे माई थोडा मालम वेतो जत्रा हम गीत गाय। सारी रात तमुन जसो चाहे वसो मळिये, का हम नानक्या छा। हा वा। हमारी महान खिलाडी लोक आबेले, तुला हमारो प्रणाम छ। वा रे वा। हम पहिलाच केचू, म मोटो कोनी। हा, अतरा हमने कळ कोनी। हमनो नतरा कळ कोनी। हा वा। जरे सारू एखादा अगर तपकी कतो बेटा, ई तपकीच करन तम कियो तो हम तमाती सीख जाया। वा रे वा वा, हमने चार वाते मळ जाय। अरे, हाव। मनक्या करणी करू लागत जरा म देव बनस के तोन पहिला। हा, क्यों नी ते? आज बापू वस करणी करमेलोच केन। हा, वा। ओर तांडेम लान। वा रे वा। एक अवडी मूर्ती बणाताणी। वा रे जान। ओन घरेम बेसारन पूजा कररेच। का ओर करणी आच वेती। हाव ने। हम भी भजन बोलरेचा। हाव ने, घणो आचो काम। हम भी भजन बोलरेचा। हा, वा। हम भी भजन बोलरेचा, अगर हम भी कधी कधी एखादा मरगे, हा, तो हमार भी आपण तांडेर माई कधी कधी एखादी मूर्ती भांदच। भांदच नी। भांदन। भांदच नी, तमार भी मूर्ती भांद। हमार भी मूर्ती भांदी लो। हा, भजने वाळेर मूर्ती घणा आच जागा भांदा याडी। कत? वा रे वा, तीन हद्दी रूपरे। हा, समाजेन आचो उच्चारण कररे, समाजेन आचो सदाररे करताणी भांदा। हेंडो। हा। सेवालाल भजन बोलो। वा रे वा। सेवालाल भजन बोलो, कसे सारू? सारी देशेन सदारे सारू। हा वा, हा वा। हम भी भजन बोलरेचा। हाव ने। हम कसे सारू? पिसा सारू। भजन तमारो पिसा सारू। ए, हाव। म 1 रुपया मांगू नी। कोनी, मन मालम छ नी। तू बोले वाळो कोनी, हा। पिसा मांगे वाळो कोनी। मांगू नी। मांगे नी। तू देव, देव छो। सेवालाल भजन बोलगो के? वा रे वा। ओर मूर्ती गुडीम बेसारन तांडा तांडार माई पूजा कररे। कररे ते। हमार भी एका गुडीर माई मूर्ती बेसारन पूजा करिये। करच नी। कत? वा रे वा, संडासेर बाथरूमेर मा। हा, एवढी स्त्रीलिंग, एवढी पुल्लिंग करताणी ती फोटो लगाडन तमने 12 वेळा पूजा। सेवालालेन 360 दाड़े मेकळा पूजा तो तमने एक दाड़े 12 पूजा। जना हम सेती मोटे। सेती मोटे भगत तम, सेती मोटे तो हमार समाजेर लोक तम। ढेर सारू। घणा। याडी सेवालाले सारू कुआ आवचो न देखा। वा रे वा, रूडी मारन आरी सेवालालेन ढूंढती याडी। ए याडी पापणी। अरे पटिया। ए भीमा रे तांडे। याडी पापणी। ए भीमा रे तांडे। वा, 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 वा रे, वा रे, वा रे, पटिया। बोल भाई, बोल भाई। हाँ। ए अरे पापणी। ए भीमा रे तांडे। ए अरे पापणी। ए भीमा रे तांडे। जरा मेकेन कन लो। थोडा। तार मुंडे कन लो सेटो। हा। हा, मुंडेर कन लो तम, ज्यादा आवाज आरी का तमारा? थोडा जोरे माई अलडाव को। एनो बाटी घाले होते काय? कोनी, खाणो खाले नाय चाहनो कांई छे, लातूरे माई दी दी प्लेट खादे छे लोक। हा, का तो तीन टाइम खाय लगा खुटाडे नी है। ए, हा। लबाडी मत कर। हा। ये की अतरा पवित्र लोक छ। हा। खादे का हो? अरे खाणो खाय, देख, ई मानवच, मानवच खाणो खावत। पण ये मानव खाव काय? ये भी मानव। पण दी दी प्लेट खादे, अत्तान भी जाडी जाडी बाटी गंदळी गंदळी खादे। पेट भरा मेलो जुनो रा, थोडा आवाज लारती निकळच। अवन बेसेन जागा दे रे, ए भीमा रे तांडे। अवन बेसेन जागा दे रे, ए भीमा रे तांडे। हा, अन एक वात। हा। ई ग्यारवी। वा रे वा। स्पष्ट कीदो कोण? हाव ने। स्पष्ट। ई ग्यारवी कीदो कोण? ई ग्यारवी करेवाळो कोण वेतो? वा रे वा, काई करता कीदो? कसे कारण ई ग्यारवी कीदो? हाव ने। आणि कसे कारण ई त्योहार मनायो? वा रे वा। का? हो। अरे, हो। सेरे माई, सेर आत्मान शांती मळगी ती, पण वा रे जान। पांडुराजेर आत्मान शांती कोनी मळी ती। जना नारद एक दाड़ आयो, धर्मराज पूछो, नारद, हो। सारी त्रिलोक फरेची, हाव ने। मार बापेन जागा कती तरी मळी येणो काई? वा रे वा। जना नारदायन क्यो, सेती पहिले जना हरिश्चंद्र राजा बेटो छ केलागो, स्वर्गेम तार बापेन जागा मळी कोनती के साथी। मार बापेन स्वर्गेम जागा मळणो। तो म काई करणो? म काई करणो कना। हाव। तार बापेर केलागो। हा, हा। श्राद्ध आणि ग्यारवी करणो लागिये। अरे वा। जना तार बापेन स्वर्गेम जागा मळिये के साथी, मारकन धन छेनी। अरे वा। मारकन पिसा छेनी। संपत्ती छेनी, म कू करू ई ग्यारवी? म कू करू? हाव ना। राजान घोर पडच। अरे वा। आंग देखा कच, चार पाच मेळा आमले छ। हा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, चार दिक्कत भळगे होत। चार दिक्केती काई काई न मळी। तू काई मार साम छी काई उनु साम छी? छेनी, आपण तांडेवाळे साम छू म, ई बेटी जे जनता साम छू म। का? भजनेवाळे साम रुनी कने म। भजनेवाळेती मन सख्त नफरत छ। भजनेवाळेन देतो तो मन रीस आवच। आता तू मार लारती हेड बेस जो। कोनी, खडी रेणू पडच। म हेड बेस तो तू सटक जायची ओडी। तोन जतन करेर छ मन। मन मत। मन घरेती केन मेल मेलेची, कती डगर जाय ते लार राहते। हा। तू कोण छी? अरे वा, तार मुकादम। देखा, सारी राते मालम पडच। हा। अन तोन कोई वो मेळावाळ जर मारे तो म बीचे मावनी देख। महाराज, मार दो, भांड दो, काई के दो, पण मार मुंडेती अक्षर निकळेवाळ कोनी थे। का? देवेर नी मन क्या क्यों? म काई केवाळो कोनी तमने। का? आज बापूर दरबारेर माई चार मेळा आमेले छा आपण। चार दिक छ जो आज आपण। चार दिकेती काई न लोकुन वाणी मळी एक जोणी मन भी एक अपेक्षा छ। ओर करता म हनु क्यो छु तमने। रीस आय तो तमाकन रकाड़ो, मन काई परवा छेनी। महाराज, टेंशन ला। मन तार ऊपर एक बात हरदागी। हा। मारी भेने, हाव। अतरावणा दुख वेतो, आज दुख रच मनक्यान रे लगा जिंदगी भर दुख छ। अरे वा। ए जीवे। ई दुख कनाई मिटायवाळो छेनी, दुख हटेवाळो। हटेवाळो छेनी। जना आपण भगवाने कन जामाचा, ई दुख हटच। अरे वा। जे लगा कतराई सावकार रे तो मनक्यान दुख रच। कतराई गरीब रे तो ई दुख। रच, रचच रच। हा, एकोळ हासे, एकोळ चेहरा गलाटा पाड़ो, कतो थोड़ा दुख तमारो दूर वेगो, हनु करतानी म केरो छु महाराज तमने तीनी। ध्यानेती सांभळे। सांभळल। हा। मारी याडी हमार समोर वात के जाऊं छु तमोन। हा। एक डोकरी र, मगलाई डोकरी याडी। अरे वा। मगलाई डोकरी काम काई याडी, 4 वाजता उठ जा, हाते माई नासी लेल। हा। पाणीर भोगला हेट घालती बेचा। हा ना। वो बोडी लामेली याडी, पढ़ी लिखी बोडी लामेली, वो बोडी ना वो इंग्लिश डोकरी नाही नी काई। अरे वा। इंग्लिश आवा बोडी, 4 वाजता उठन डोकरी बेटीन आटी नाही बोडी, उठी जको उठी, एक झिगला पेर लामेली, काढी तो ई झिगला एकलो, घाली तो ई झिगला एकलो। अरे वा। वो डोकरी परेशानी मेली, काई पेर लेणारी याडी। हा, कनाई दिटी कोनी, कोनी डोकरी देख लीधी हो। आई तो आई डोकरी, पहिलारी याडी मा, फुफी, नानी कतो पेट भरा जा। अरे वा। हनु की कोनी हो? हाव ने। आई तो आई, आंटी, हाव। ब्रेकफास्ट में काई बनाओ आंटी, क्यों? हा। वो डोकरी परेशानी की, ये अंटान घंटा कती पाळाई के दिनी डोकरी। अरे वा। काई मालूम बिचारी। हा, मगले सिस्टम है डोकरी। अतरार माई डोकरी पूछी, बेटा, तार घरेवाळो कत छ? अरे वा। वो छोरीन कळो कोनी घरेवाळो, what घरेवाळो aunty? My husband, या, या, या भगवान। ये आंगे गिंगे मावस का को के डोकरी अगरबत्ती खाक पाळा चोपेरो चालू कर दे। हा। वो कह रही, no aunty, my husband, या, या, तारो सत्यानाश जाय। हा, येन भूत लागो छे तीन हद्दीरो। लिंबेर पालो लेन झड़पेरो चालू कर मिलो। अरे वा वा। जस वाते जाऊस मारी याडी हो। हा। जसो काम आपण करे, सारी रात हनुन मनोरंजन भी करिया। हा। आणि बापूर वाणी भी गाते रिया। अरे वा। आणि ओरे नामेन वर्णन करते रिया। आणि हा। ई धर्म राजा। अरे वा। आणि पांडू राजा। हा। एन स्वर्गेन जागा कुदच। अरे वा, धन संपत्ती केर कनती लावच। केर कनती लावच। अघोर पडो रे धर्म राजेना घोर। ए घोर लागो रे धर्म राजेना। ए यो। घोर लागो रे धर्म राजेना घोर। घोर लागो रे धर्म राजेना। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। हाव, मारकन रुपया छेनी, मारकन धन छेनी, मारकन पिसा छेनी, म कू करू? बस, मार बापेर पुण्यतिथि आणि मार बापेर ई कार्यक्रम म कू करू? अरे वा। धर्मराजा विचार करेन लगो। हा। म केन बोलाऊं? वा, वा। भगवारो कृष्ण। कोण आणू लाग रे भगवान। मन एक महाराज क्यो, हम आन थामेर आंग हुबरगे कतो, तमुन मान मळच। हा। सासी वात छ, जरा तान हुबरगे बा तम कतो हमुन भी मान मळेनी। चार मेळा छा सेनच जरा जरा चान्स देणो। अरे वा। आणि से एकदम प्यारेती भजन बोललो की म तमाती आशा करतो हुयो। हा। मारे भजनेन थांबूचू। हा। काहीतरी भूल वे जाओ। अरे वा, माफ मत करो। हा, सच वात छ। काई करे माफ करे? हा। देख, हो। अगर मारे री महाराज, हा, थोडी बाहर ले जाओ। हा। हमार भी इज्जत छ थोडा। का? मारेवाळ लोक कोनी, मार कुटताणी, हा बेटा, आराम छी कोनी केन पूछेवाळ लोक छ। अनो काई छेनी, अब आपणेन तू काई कळाय छी महाराज, अनो कळा, वो भूत लागो जे छोरीन होटो छोडान लावो ना, वो डोकरी बाप परेशानी री छ, और घरेम धोई तळ्यारो अनु पड़ो रो। देखा महाराज, बोल सेवालाल महाराज की।